मित्रां, जय माताजी री। मैं आपरे सामने कवि श्रेष्ठ नंद जी खिड़िया रे बणायोड़ो भगवती आवड़ जी रो छंद राख रियो। चारण साहित्य बहुत व्यापक और विस्तीर्ण है, लेकिन जिण लोगां रो पूर्व अध्ययन नहीं है, जिण लोगां पुरानी जूनी पांडुलिपियां नहीं देखी है, जिण लोगां शोध नहीं कियो है, वे एक दूजे री रचनावां रो घालमेल करिया बिना रह नहीं सके। जद वांरे सामने वास्तविक स्थिति राखे कि वो छंद इण कवि रे नहीं बणायोड़ो है, इण कवि रे बणायोड़ो है, तो वे तिलमिलावे, रीसां बळे, उन्हें यूं लागे कि सीधो सीधो म्हारी विद्वत्ता माथे कोई चोट। माफ करजो, भूल सुधार कोई विद्वत्ता माथे चोट नहीं हुवे। मैं कोई भूल करी हूं अबार, और आप म्हारी भूल में सुधार कर रिया हो, इरो मतलब आप म्हारो ज्ञान परिमार्जित कर रिया हो, मने सही मार्ग बता रिया हो। लेकिन मैं कहूं हूं, म्हारा दाता कहता सा, मैं नहीं मानूं, ओ छंद म्हारा दाता कहता, ये नाम ही कहता। आपरा दाता भी तो मिनख हा, इंसान हा, और मिनख भूल री कोठड़ी है, कोठार है। भंजा निसंभ संभ भूप आपो रूप आवड़ा। ओ छंद घणा लोग यूं कहवे कि भगवती करणी जी रे पिता मेहा जी रे बणायोड़ा। माफ करजो, मेहा जी री आज तक कोई रचना मिली नहीं है। कोई जरूरी नहीं है कि करणी जी रा पिताजी जणो कवि जो है, वांरी रचना मिली नहीं है। और जको रचना काल है, जको रचना खंड है, वो टेम री जकी रचनावां री बणगट है। पहली बात तो वो रचनावां आपणे चारण साहित्य में उपलब्ध नहीं है। आप पढ़ोला, जूनी जूनी आपने रचनावां मिले ना तो आपने ठा लाग जावे कि किण सदी री रचनावां आपने मिल री है। पछे उण युग में अनुप्रासिक रचना बणावण रो सिस्टम नहीं होतो। अनुप्रासिक रचनावां रीतिकालीन रचनावां है। जब दरबारां में प्रतिस्पर्धावां बढ़ी, लोग एक दूजे री प्रतिभा ने चैलेंज करण लागा, एक दूजे ने पछाड़ स्थापित होण लागा, जद वो कला पक्ष माथे, भाव पक्ष सूं ज्यादा कला पक्ष माथे जोर दियो। नंदजी खिड़िया उण काल रा कवि है। जित्ती पांडुलिपि में, पुरानी जूनी पांडुलिपि में छंद मिलियो है, वो नंदजी खिड़िया रे नाम मिलियो है। एक पांडुलिपि मने प्रिय महेंद्र सरवणी मेली, आपरा परपितामह गंगाराम जी बोक्सा री। तो गंगाराम जी बोक्सा जका उण कालखंड रा बहुत ही दिग्गज विद्वान हा और खूब छंद, गद्य और पद्य दोनों रा दिग्गज विद्वान था गंगाराम जी बोक्सा। उणरे हाथ हूं लिखियोड़ो है न, छपे, जको मैं आज आप उद्धृत करूंला, स्पष्ट लिखियोड़ो को छंद नंद जी खिड़िया रे बणायोड़ो। तो इस वास्ते आप ई बात ने अन्यथा मत लेवो। आपां एक कवि ने पछाड़ दूसरे कवि ने आपां स्थापित नहीं कर सकां, आपां री भूल है और भूल ने आपां ने सुधारनी चाहिए। वो छंद मैं इस वास्ते राख रियो हूं, हालांकि छंद बहुत प्रसिद्ध है, खूब लोगां ने वो छंद आवे, खूब लोगां ने पढ़े, लेकिन घणा करा लोग आ कहवे कि मेहा जी किनिया रे बणायोड़ो, एक छपे लारे पढ़े हुए। माफ करो, वो छपे बाद रो बणायोड़ो है, वो छपे मेहा जी बीठू रो बणायोड़ो है, या पछे मेहा जी बीठू रो नाम भले किणी कवि बणायो है, क्योंकि उणारी रचनावां माथे मैं व्यापक काम करियो है। छपे में आवे, जपे मेहो कर जोड़, अरज सुण अम्बा आई, और सायक संत सहाय साते बहना सच्चाई, क्रोड़ क्रोड़ धनकार करे कुण कोड कदाई। ए छपे बाद रा बणायोड़ा है। चारण साहित्य में आ भी परंपरा रही है कि जका लोग छंदां रो पाठ करता, उन्हें छंद पाठ रो ध्यान नहीं होतो कि छंद केरे बणायोड़ो, तो या तो वे आपरो नाम उरे में धर लेता। मैं अबार कई कवियां रा नाम देखिया हूं, या फिर वे आपरे प्रिय कवि रो नाम उनमें धर लेता। इणी गत वो मेहाजी रो नाम धरीजोड़ो और मेहाजी बीठू रो नाम धरीजोड़ो, ना कि मेहाजी किनिया रो। इस वास्ते मैं वो छंद आपरे सामने राख रियो हूं के अम्बा इच्छा अलख की झलक दुख झालने, मामंट देव के युमंट प्रह प्रगति पालने, सपत बैन सुख चैन भैरू लैन भावड़ा। ए भंजा निसंभ संभ भूप आप रूप आवड़ा, मायाद रूप आवड़ा। के तू ही भगत तारणी उबारणी, झुरांग सीझणी है मात चारणी, जगत मां तेरे जिसी जगत को संसार कृत नाकड़ा नमावड़ा। ए तेरे जिसी ने सब आधुनिक काल रा है। के तू ही भगत तारणी उबारणी, झुरांग सीझणी है मात चारणी, जगत मां तेरे जिसी जगत को संसार कृत नाकड़ा नमावड़ा। एक कोरी शेखावटी रो कवि। भंजा निसंभ संभ भूप आप रूप आवड़ा, मायाद रूप आवड़ा। के बड़ा गिरा सुबंबरा सरा तरा रमै सही घमंक पाप घूघरा ठमंक नेवरा ठही चमंक शीश चम्मरा धमंक दीप धूपड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। चालक लक नेस चक झक जूनी जालकी, मेला मनख के मुलक पक प्रतिपालकी, खमा खमा करे खलक रखवाल रंकड़ा, भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा। भी प्रवेश सिंध देश नेस गढ़ नानणे, गणंती कहेस कुशलेश वाणियों अणा वणे, मारे मलेछ तेस मेष तै किया तड़ा खड़ा। ए भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। ए सजे है सिद्ध से बुरा, बजे है बूढ़ी बालका, धुजे है शत्रु धाक सूं, तजे है मृद तालका, ग्रजे है सिंह ज्यों गुतान खान खून खावड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। काटे कटक घात की प्रसत्त मात प्रात ही रमंत के निरंत भ्रात, सात बैन सात ही जिमात भात तात जात थाल भात थावड़ा। ए भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। ए हमाक लोक हाक बाक में हो रखना मने, चलो चलो हलो चलक शेरा हूँ के सामने, भूखी भचक ले ब्रकते में हंक रातड़ा। ए भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। के शोभा अज्ञात सात सूं खाकरा रथा खमे घमा घमा धरंत पाप घूघरा घमा घमा समा अमा समान से भी सुमरा सरापड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। साते विचार सार धार मीर मार मग यूं करे ललक पात सार लार भौज लग यूं पिदो 1000 कोस पार हाक मार हाकड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। चटट ते धनाक चाड तोड़ मढ टूकड़ा, मार्या प्रचंड जूं चामंड चंड मंड चूकड़ा, सिधाय याय खंड शुद्ध माड राय मावड़ा। भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। दटाक घाघ दोट दे झटाक शीश झोटरी, बटाक लाई भाक लो कटाक घाघ कोटरी, रटाक रत होत्र पत सैलावत साबड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। के तणोट बीजणोट तू दुगेश कोट लुद्र वे गिट्यो घंटाल घंटियाल आल पाल युद्र वे भेट्यो भूपाल भाद्रियो रुद्राल ते गुरावड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। पताल मैण होत पैण डैण भ्रात डसियूं, बोलत बैन सात बैन नैण नूर नसियूं, रोकत गैण बीच रैण लैण जात लाबड़ा। भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। अमृत काज खोड़ियार मोकली युद्ध में यरक ठामियों, उठे जुड़े धनक युद्ध में सोजे भूगोल पौर सोल लाई अमृत लांगड़ा। भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा। अरोग भ्रात जमियात आही नाथ उच्चर हुवो हुलास मुख हास सास लास संचर रवि प्रकाश मेघ रास सपतास स्वारड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। के देवी दातार द्रबार चमत्कार चौघणे तपो बलि विभूतियां आहुतियां अरोघणे त्रिभोगणे घणे उतरास जो घणे जो हारड़ा। भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा। झिली त्रिशूल छत्र झूल शत्रु मूल सारणी, प्रगट चित्र झाल फूल चोल भाल चारणी, चढ़े लंकाल बोल चाल ए रुद्र ख्याल रातड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप आवड़ा। पेत्र पंख टोप यंग मेघ छुरंग मन्नियो, मणि बडाल मुक्त माल नक्त्रडाल नमियो, खड़ग ढाल खप्पराल धज लाल धाबड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। भुजा विशाल विकराल काल रूप काल का संभाल, ढाल सोहनी मुंडाल रुंड माल का वडाल, सिंह साज बेग तेग झाल तावड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। कवच तो कनंक माणंक हीर मंजरी, जगा मगा नगा जड़ींत गोरे हाथ गुज्जरी, लुद्रा समुद्रा लुम्बरी झूमरी लड़ा झड़ा। भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। सुणे है राग सिंधुबा, बणे है बंद भक्तरा, हणे है गाव बौद्ध हूण, हूण रेल छेल रत्तरा। के कसक दार ले कटार फौज की झड़ा फड़ा, भंजा निसंभ संभ भूप याप रूप यावड़ा। हुवे हलक बीद हक डाक डक डैरवा, जोधा झड़क तू झड़क भू भड़क भैरवा, कंठीर पे चढ़े कड़ंक धोम चक्र धावड़ा, भंजा निसंभ संभ भूप आप रूप यावड़ा, महाद रूप यावड़ा। हलंत बात हो परेश, नाग शेष नमियो, नमाय देश के नरेश, रास रेस रमियो, सिया सुरेश की अमेश, दूत भूत दाबड़ा, भञ्या निसंभ संभ भूप। आप रूप यावड़ा म आद रूप यावड़ा, दाढ़ी सफेद शोभ देतु, कान श्वेत कुंडला, सफेद मूछ शोभियत, मकर कीध मुंडला, पाबे सफेद शीश फूल जाण मोतियां जड़ा। भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप यावड़ा म आद रूप यावड़ा। ए चाढ़े मृदंग झीझ चंग, राग रंग रूप का, थापंग थान थात रंग, उच्चरंग अनूप का, शिला तरंग बैठ संग, ज्यूं पतंग जावड़ा, भञ्या निसंभ संभ भूप। आप रूप यावड़ा, मनाण कंद्रा यंद्र मंद्र, आस थान गूजले, पाखाण पाटू पाण की, प्रतिमा सात पूतले, रावल सिद्ध देवराज, थापना थपावड़ा। ए भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप आवड़ा म आप रूप आवड़ा। रंगे सिंदूर चोल रंग, आप अंग ऊपरा, सारंग शंख चक्र सूं, चितरंग चाप चूपरा, हुआ तरंग तीर हाथ, वीर सात बंकड़ा। ए भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप यावड़ा म आप रूप यावड़ा। सातम भू कलात री, जगात यात जात री, पूजा सजा प्रभात री, मनात जीत मात री, बजात भैर नौबता, गुरावता जल ढांगड़ा, भञ्या निसंभ संभ भूप। आप रूप आवड़ा, आही दे डाल याग रूप, नाग रूप नागणी, पालम रूप पंखणी, संभली शोभामणि, राजेश्वरी बागेश्वरी, छसुंदरी थड़ा चढ़ा। भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप यावड़ा। दीपंत नाम डूंगरेच, के जपे कपाटका, तपे विराट रूप तू, तपे ज पाट थाटका, तू ही तू ही जठे तठे, गढ़ा मढार गामड़ा। भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप यावड़ा म आप रूप आवड़ा। सती तू ही तू ही सिया, अनुसया आराधका, रुक्मणी तू ही मणि, तू मणि ज राधका, अंबा तू ही अनाद आद, तू ही राय त्रेमड़ा। ए भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप यावड़ा म आद रूप आवड़ा, म आद रूप आवड़ा। पे दो छपे लास्ट में के साचे मन सुर राय सको तन काज सुधारण, तू सहायक सदा 20 हथ बेल बधारण, पग पग परचा पूर दिया तहीं ज अन्नदाता, अर कहे नंदो कर जोड़ मुझ ऊपर कर माता, दुख दीन मेट सुख दीजिए, अर जगत पतीजे जावड़ा, सांभळो साध मोटी सगत मां ऊपर कीजे आवड़ा। तै नवघण निमतियो, लाख नव हेकण लारां, कर कुलड़ाय कुलड़ी, और 30 कट भोजन त्यारां, के पंचाली पीपली हेम थाली कर हाथां, पांत्यो पाट बरह जेज नह बरी करही जिमातां, परमाण धिनो अनपूरणा, अर धणी जाण हिरदे धरूं, सुबियाण मात गावड़ सगत की बखाण तोरा करूं। ए दो छपे। इण छंद रे जके कलश रा छपे पढ़े, दोनों छपे मैं आपरे सामने पढ़िया हूँ। भञ्या निसंभ संभ भूप, आप रूप आवड़ा। ओ छंद मेहाजी किनिया रे बणायोड़ो नहीं है। मेहाजी किनिया रे जके कालखंड री रचनावां आपां ने मिले नहीं। उण सदी री आपां रे कने रचनावां उपलब्ध नहीं चारण साहित्य में। बहुत ही नगण्य, नगण्य रचनावां उपलब्ध है। पांडुलिपि में कोई मेहाजी किनिया रा नाम रो छंद नहीं है। शोध संस्थान चौपासना री पांडुलिपि में मैं अबार देखी, गंगाराम जी बोक्सा री पांडुलिपि में अबार देखी। पहला श्रद्धेय डॉक्टर शक्तिदान जी कविया कहता, उणां रे कने तो घणे पांडुलिपियां होई, सब पांडुलिपियां में नंद जी खिड़िया रा नाम लिख्योड़ो है। इण वास्ते जका विद्वान इणने मेहाजी किनिया रो मान बैठा है, वे आपरी इण भूल ने सुधारे, ई बात ने अन्यथा नहीं लेवे। कई विद्वानां ने लागे कि मैं वांरी बात मान नहीं रियो, वांरी दाता री बात मान नहीं रियो। मैं सगळां रे दाता री बात मानूं।